होरमारिन। इन्ना एन सहदेव उराँव, निम्है मझी नू एन इन्ना कोरोना महामारी गही इन्ना गोट्टे राजी नू लहर फैरकी रई, तो अदिन गने नमा गे बछरना रई, नम्है आदिवासी समाज ता भाई बहिन आयो बाबा होरमर गुस्ते अर्जी बिनती नन्दन कि दव लेखा एड़पा नू रअके और बछरके। तो एन निम्है मझी नू ता भजन डंडी ओन्द्रआ के बरचकादन, आ डंडिन दव लेखा मेनके और इन्ना खेल का सकिन मेनतरतालदन और पाड़ालदन, एकासे लग्गी अदिन नीम दव लेखा मेनके। जय धर्म। आयो बाबा मुंजुरार, एड़पा सुन्ना मांजार। ससुरा आजी नू, आयो लेके जिया मांजार। जियन अम्बा नीला, नसा अम्बा नना, पूजा पूजा लाटोंदा। जियन अम्बा नीला, नसा अम्बा नना, पूजा पूजा लाटोंदा। आयो बाबा मुंजुरार, एड़पा सुन्ना मांजार। ससुरा आजी नू, आयो लेके जिया मांजार। जियन अम्बा नीला, नसा अम्बा नना, पूजा पूजा लाटोंगा। जियन अम्बा नीला, नसा अम्बा नना, पूजा पूजा लाटोंगा। जिंदगी नू नला बेचार, दुख बारी तेंगारे, चाला नू आयो रई, तिरिगे छामला रे। जिंदगी नू नला बेचार, दुख बारी तेंगारे, चाला नू आयो रई, तिरिगे छामला रे। आयो बाबा मुंजुरार, एड़पा सुन्ना मांजार। ससुरा आजी नू, आयो लेके जिया मांजार। जियन अम्बा नीला, नसा अम्बा नना, पूजा पूजा लाटोंगा। जियन अम्बा नीला, नसा अम्बा नना, पूजा पूजा लाटोंगा। नम होरमत संगे संगे, चाला टोंका कालोत रे, हँसी खुशी जिनगी नू, दुख मला बरो रे। नम होरमत संगे संगे, चाला टोंका कालोत रे, हँसी खुशी जिनगी नू, दुख मला बरो रे। आयो बाबा मुंजुरार, एड़पा सुन्ना मांजार। ससुरा आजी नू, आयो लेके जिया मांजार। जियन अम्बा नीला, नसा अम्बा नना, पूजा पूजा लाटोंगा। जियन अम्बा नीला, नसा अम्बा नना, पूजा पूजा लाटोंगा। तेरा तारा अम्बा काला, मुरिया की धरा रे, इन्ना का दुख रई, नीला तो सुख रे। तेरा तारा अम्बा काला, मुरिया की धरा रे, इन्ना का दुख रई, नीला तो सुख रे। आयो बाबा मुंजुरार, एड़पा सुन्ना मांजार। लग्गिया निमा गे। ई डंडिन एन खुद ही लिखचकन और खुद पढ़कन। नीम YouTube channel singer Sahdev Oraon music production channel के नामे रई, अइय्या नीम मेना सकदर। ई डंडिन एन खुद ही लिखचकन और खुद पढ़कन। इय्या बअना गे अर्थ रई कि नम्है राजी नू आयो बबर मुंजुरनर कानर। आयो बबर मुंजुरनर, ई धरती नू जब नाम बरदत तो आयो बबा नाम हूँ बनओत। होरमा ई राजी नू आयो बबा बन्नर, अदिक बाद नू समय कालते कालते ई दुनियन ती मुंजुरनर कानर। होले आयो भाई बहिनर रअनर आर अचानक दुर्घटना मनी या फिर इन्द्रिम मनी तो आ समय नू आलर निराश मन्नर कानर, हताश मन्नर कानर कि आयो हूँ मल्ला एंग्है, बबस हूँ मल्लस ई दुनिया नू। एकले रओन तो एकासे रओन इस दुनिया नू, एन्ने बआ के आलर हताश मन्नर, निराश मन्नर। तो अन्ने लेखम एंग्है दिमाग नू बरचा और ई डंडिन एन लिखचकन कि आयो बबर मुंजुरनर होले एकासे भाई बहिनर निराश मन्नर, आरिन नाम सही रास्ता नू, गलत रास्ता नू चइल कानर, आरिन नशा पानी, लड़ाई झगड़ा या फिर बहुत ही गलत काम नन्नर, अन्ने आलर निराश मन्नर दरा। तो अन्ने आलर नमा गे मेख़ा गे एकासे आर गे जिया नू सही लाइन नू और धर्म गे रास्ता नू एका गे, मेख़ा गे, बरआ गे, बरा भैरो बआ के एन्ने लेखा एन सोचकन घोखचकन और ई डंडिन एन निम्है मझी नू लिखचकन और पढ़कन कि नशा अम्बे अम्बोना और दव लेखा काम नलख नना, जिया कया सुख चैन रओ, दव लेखा रओ, एन्ने बआ के एन्ने एंग्है सोच रहचा, फकिर रहचा, अदिन एन ई डंडी के माध्यम ती लिखचकन और निम्है मझी नू उइकन। तो एकासे लग्गिया ई डंडी और एकाने लग्गिया निम्है गे मेना गे। तो इन्दम बआ कि निम्है मझी नू लाइक, शेयर, कमेंट जरूर ननके। इन्दम बआ कि जय धर्म होरमन, जय धर्म।